असलामु तकरार ड्रामे दोस्त नेक्स्ट एपिसोड जी पूरी पूरी मालूमात तव्हांखे ॾींदा हलूं जेका किस्त हाणे अचण वारी आहे उन में हिकु धमाकेदार कमु थियण वारो आहे छा ख़ान वाक़ई हाणे नवाब ख़ान जे मथां हमिलो कंदो वरी हू सब्र जो मुज़ाहिरो कंदो किस्त में मीर हाणे कहिड़ो क़दम का करण वारो नवाब ख़ान खां मूसा खे आज़ादु कराए सिजावल ख़ान छा वरी नवाब ख़ान खे लिटाइण जी कोशिशि कंदो सजावल ख़ान या वरी सिजावल ख़ान हिन टाइम सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु वक्त जो इंतजार करे रहियो आहे ऐं शेर अली सां कहिड़ो मुआ अटकाईंदो दोस्त वीडियो के आखिर ताईं ॾिसंदा ऐं थी सघे त उदासी टी वी यूट्यूब चैनल खे बि ज़रूरु सब्सक्राइब कंदा पेज खे फॉलो लाइक शेयर ज़रूरु कंदा तव्हांखे ॿुधाईंदा रहूं दोस्त पहिरीं ॻाल्हि सिजावल ख़ान सभिर जो मुज़ो कंदो फ़िलहालु नवाब ख़ान जे मथां को बि हमिलो न कंदो जेसीं ताईं मीर ऐं मूसा अदिरा ख़ान जे मथां केस ख़तमु नथा थियनि ऐं जॾहिं हू छुटनि जेल मां तेसी ताईं सिजावल सब्र में रहंदो ऐं सिजावल इन ई टेंशन में हूंदो त कदम खयों त नुक़सानु थी सघे त जे नुक़सानु वरी मुंहिंजो ई इन चक्कर में सिजावल इहा ग़लती न कंदो ऐं सिजावल जो दोस्तो हाणे काफ़ी दोस्त बि थी विया हाणे सजावल खे जाए हाणे मुंहिंजा हेतिरा दोस्त आहिनि इहे गॾिजी नवाब ख़ान खे लिटाइण में देरि न सोच शेरली बि फ़िलहालु निकितो रहंदो हेॾे वॾो पैसा पुलिस खे खाराइण जी कोशिशि कंदो जीअं पुलिस गिरफ़्तार न करे ऐं कोशिशि कंदो त एन सी कटियल आहे या एफ आई आर कटियल आहे इहा जांच कंदो जीअं एन सी आहे त पोइ पैसनि जो कमु हलाए वेंदो एफ आई आर आहे पुलिस खे फ़िलहालु हथु शेरली न ॾींदो सिजावल बि फ़िलहालु शेरल जे मथां कोई अहिड़ो ख़ासि क़दम वो, वो समझी चुको मीर उनके बुधा चुको एकदम इो है दोस्तों वीडियो पुजानी दे उदासी टीवी यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब कुदाफे